सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ
गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ
गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ
गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ
गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ
ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ
गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। ॐ गुर्वे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां नितये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः।